साथियो, इक रोड दस्सन लगा तुसें में। एह् रोड दिक्खेओ, पैह्ला रोड होना इ'यै लेआ जम्मू डिवीजन च। एह् बरखा ने जेह्ड़ी तबाही कीती ना, इ'यां ते मते सारे रोड रुढ़ी गेदे न, पर एह् 16 किलोमीटर दे रोड दी हालत तुस दिक्खो कि एह् लोक कि'यां निकलदे होंगे उत्थूं दा। एह् रोड दा पूरा वीडियो ते उत्थूं दी पूरी डिटेल देआ दे न उत्थूं दे सरपंच कठाड़ दे रोहित शर्मा, विधान सभा खौड़। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते अ'ऊं आं पवन शर्मा, तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। एह् तुसें वीडियो पैह्ला दिक्खी लेआ कि केह् हालत ऐ उत्थै रोड दी, केह्ड़े तरीके कन्नै लोक उत्थै र'वा दे न। एह् रोड ऐ जेह्ड़ी कठाड़ टू चौकी चौरा इक 16 किलोमीटर दा स्ट्रैच ऐ, जेह्ड़ा एह् रोड सारे इलाके कठाड़, चानखड़ी, घ्यूर, बड्डा ग्रां, काली नाला, खखेआल, अदगन, लठेड़ी, गंगाल, चगेआल और चौकी चौरा, एह् 16 किलोमीटर दा जेह्ड़ा स्ट्रैच ऐ, एह् बी पिछले 2 म्हीने दा लगभग बंद ऐ। और प्रशासन गी एह्दे लेई बी आखगे, क्योंकि पिछले ने दो डैथां बी घ्यूर पंचायत च होई गेदियां हां, और जेह्ड़े हजारों लोक हे, ओह् बड़े परेशान होए। उ'नेंगी आने जाने दी, पैदल चलने दा रस्ता नहा। पिच्छे तुस एह् दिक्खा दे ओ, एह् रोड ऐ, लेकिन हालात इस रोड दी केह् होई चुकी दी ऐ, एह् में तुसेंगी दस्सने दी कोशिश करगा। और एह् रोड नेईं होने दी बजह कन्नै लोक केह्ड़े रस्ते जा दे न, एह् में तुसेंगी दस्सना। पिछले 2 म्हीने दी जेह्ड़ी आम जनता, ओह् किस तरीके कन्नै सफर करा दी ऐ, ओह् तुस दिक्खी सकदे ओ। हून तुसें दूई बक्खी लेई चलने आं। इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् वीडियो भेजे दा प्रीतम शर्मा होरें। एह् ऐ तसील खवास, पंचायत नारला, डिस्ट्रिक्ट रजौरी। इस रोड दे बिच हालत दिक्खो, इक टैंपू फसी गेदा ऐ रोड च, जेह्दे च कोई 30 तो 40 सुआरियां न। राती दा टैम, शामी दा टैम, घर जाना, नैशनल हाईवे तो एह् रस्ता अंदर आई जंदा ऐ। एह् कोई 15-16 किलोमीटर दा रोड ऐ ते 30,000 दी आबादी इस केह्ड़े इलाके दी ऐ। बुद्धल विधान सभा पौंदी ऐ, लेकिन इस बक्खी कुसै ने दिक्खेआ गै निं अजें धोड़ी। एह् दिक्खो, उस केह्ड़े रोड दे उप्पर इक टैंपू जेह्ड़ा ऐ, सुआरियां लेइयै जा दा हून खवास, कंढी खवास जेह्ड़ा रजौरी दा इलाका पौंदा, ते रस्ते च फसे दा ते लोक आपूं धक्के मारी, मारी, मारी इसी कड्ढने दी कोशिश करा दे न। एह् हालत ऐ जम्मू डिवीजन दे बिच रोडें दी। जि'यां अ'ऊं तुसें पैह्लें बी आखदा रेहा कि प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना जेह्ड़ी ऐ, सब तों बड्डा घोटाला एह्दे च ऐ। 6-6 म्हीने होए रोड बने दे, सब रुढ़ गेदे न। ते इस हाड़ दे बिच ते भलेआं गै खत्म होई गे ना। एह् रोड ते कंढी खवास दा ऐ, एह्दी हालत तुस दिक्खो, लैंडस्लाइड कन्नै भलेआं गै हालत खराब होई दी ऐ। ये देखो, ये हाल है। पीडब्ल्यूडी से रिक्वेस्ट है कि चार बैग सीमेंट यहाँ पे दे। राजौरी पीडब्ल्यूडी से ये मथियानी टू बम्बल रोड का हाल है। जेसीबी वाले ने पूरा जितना ही मलबा था, ये रोड में डाल दिया। अब ये पानी चल रहा है, ना कोई नाली निकाली है, ना कोई डंगा दिया है, ना कुछ। पहले रोड चल रही थी। देख लो, कम से कम 50-60 लोग हैं। अब रात को हम कहाँ जाएं? शाम तो 7 बज रहे हैं। देखो, ये डेली सर्विस टेम्पो हैं, चार टेम्पो उसके पीछे हैं, ये तीन पीछे हैं, ये चार, कम से कम 50-60 लोग होंगे उस टेम्पो में बैठे हुए हैं। देख लो, लेडीज हैं, बच्चे हैं, कहाँ जाएंगे अब आधे रास्ते में? हून इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् भेजे दा ऐ बरोटा कैंप रामगढ़ तों रजिंदर कुमार होरें। एह् 6 म्हीने पैह्लें रोड बनेआ। रामगढ़ साढ़े कन्नै विजयपुर विधान सभा दे कन्नै, अगली विधान सभा नमीं बनी रामगढ़, जित्थूं दे एमएलए जित्ते दे बीजेपी दे डाक्टर दविंदर कुमार मनेयाल। एह् रजिंदर कुमार होर बरोटा कैंप तों वीडियो भेजा दे न कि 6 म्हीने पैह्लें एह् रोड बनेआ ऐ, बाणा चक्क टू बरोटा लजवाल पंचायत। इस रोड गी आखा दे 6 म्हीने पैह्ले बनने दे बाद च एह् जेह्ड़ियां बरखां पेइयां जां थोह्ड़ा जेहा हाड़, हालांकि इद्धर हाड़ घट्ट आया, लेकिन बरखें कन्नै गै रोड दे बिच छड़े खड्डे खड्डे पेई गे। हून एह् 6 म्हीने पैह्ले जेह्ड़ा रोड बनेआ हा, एह्दे च लाया केह् होग? जेह्ड़ी हालत रोड दी लब्भा दी ऐ, तुस वीडियो च बी दिक्खी लैओ ते फोटो बी हैन कन्नै। हून ठेकेदार केह् लाएगा ते डिपार्टमेंट आह्लें केह् लोआया ऐ, ओह् डिपार्टमेंट गै जानदा ऐ। ते जे हून कुतै बड्डी रेड गै पवै इत्थै, इं'दी एसीबी दी, इं'दे घरें च ते पता लग्गै कि केह्ड़े स्हाबा कन्नै कम्म होए दे न। एह् वीडियो तुसें दिक्खी लेआ। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा कठाड़ चेड़ा खड्ड, एह् बी खौड़ विधान सभा च ऐ। एह् उत्थूं दा वीडियो भेजे दा उ'नें कि बच्चे स्कूल निं जाई पा दे, रोड रुढ़ी गेदे न, खड्डां जेह्ड़ियां न, उ'नेंगी माइनिंग दे कन्नै प्रॉब्लम होई दी इलीगल, लेकिन इलीगल माइनिंग इसलै बी चला दी। चांदी होई दी ना हून, मतलब कि हाड़ आया, रेता आई गेआ, बजरी आई गेई, बट्टा आई गेआ, ट्रैक्टर ट्रालियां, डे नाइट जेसीबी लग्गी दियां, नंबरें पर जेह्ड़े न उत्थै टेपां लाई ओड़ी दियां, क्योंकि पुच्छने आह्ला कोई निं, भाएं नेईं बी लान तां केह्ड़ा कोई पुच्छा दा ऐ। टेपां लाई दियां न, माइनिंग चला दी ऐ, जंगली बूह्टे बड्डी बड्डी ढेर लाए दे न, खड्डां पूरियां जेह्ड़ियां 34-34 फुट हियां, उ'नें 200-200 फुट करी ओड़ी दियां। जिद्धरा जिद्धरा लभदा मिट्टी, बजरी, बट्टा सब पाइयै ते दौड़ी जा दे न, डे नाइट कम्म चला दा ऐ, पुच्छना कुसै ने है निं। डीएमओ आह्ला, ओह् आलरेडी डीएमओ जेह्ड़ा साढ़ा इत्थै, ओह् आपूं दफ्तर बैठे दे न, टीम बी दफ्तर बैठी दी ऐ, जो स्हाब कताब ऐ ओह् चला दा ऐ। पुलिस आह्ले बी आखदे ठीक ऐ, असें बी केह् सरदर्दी ऐ, ढोई चलो रातीं बरातीं जिन्ना ढोना ऐ। पिंड आह्ले कुतै कुतै फड़ी लैन ट्रैक्टर ट्राली ते बाद च किट्ठे होई जंदे दूए लोक, ओह् बी छड़ाइयै लेई जंदे। लेकिन एह् कम्म चला दा ऐ, एह् शैल इसलै जम्मू च तसल्ली दा कम्म होआ दा। भाई समझ निं आ दी कैह्दे आस्तै माइनिंग ऐ, तुआरो जेह्ड़ा बैन लाए दा ऐ, ताकि लोक बी अपना मकान सुखा दा साह् कन्नै बनान। 4200 रपेऽ दी रेतै दी ट्राली थ्होआ दी ऐ, कुसै टाइम पर जेह्ड़ी 700 रपेऽ दी थ्होंदी ही। कठाड़ क्रैशर आह्ले जेह्ड़े चीड़ा खड्डा दे बिच माइनिंग करा दे न ते रोड दा असें म्हीना म्हीना होआ, साढ़े बच्चे 2-2 म्हीने होआ स्कूल गेदे, जेह्दे कारण एह् दिन रात पस्सियां चुक्का दे न। ते खड्डा क्रैशर ऐ, सारी खड्डा रोड रुढ़ी गेदा, रोड दी तबाही पुट्टा। एह् दिक्खो दिन रात इं'दी जेह्ड़ी माइनिंग चला दी ऐ, इ'नें कोई रोक भज्ज निं, कोई नेईं पुच्छ मंग नेईं किश। दिन रात दिक्खो एह् जंगलै बिच पस्सियां चुक्का, जंगल बी तबाह् करियै न खड्डां छुड़ियै। एह् दिक्खो, जे गल्ल इ'नें कोई बोलदा ते आखदे अस आखा दे साढ़ी जेह्ड़ी रायल्टी खु'ल्ली दी ऐ। एह् दस्सै असेंगी गौरमैंट भाई इं'दी किस बजह जेह्ड़ी रायल्टी खु'ल्ली दी ऐ। खैर, एह् वीडियो बड़ा अच्छा भाई साहब ने भेजे दा ऐ कि जेसीबी दे उप्पर ते ट्रैक्टर दे उप्पर नंबर प्लेटें पर लाई ओड़ी दियां टेपां ते कठाड़ दे बिच चेड़ा खड्ड, ओह्दे च दिन रातीं कम्म चला, जेसीबी जेह्ड़ियां टिप्पर भरी भरी कड्ढा दियां। ओह्दे बाद च इक वीडियो होर आए दा, एह् बी खौड़ दा ऐ। अप्पर कठाड़ च लोक आपूं गै लगी पे न रस्ता बनान, क्योंकि हाड़ कन्नै, लैंडस्लाइड कन्नै रस्ते सारे रुढ़ी गे। आखा दे गौरमैंट गी आखेआ, उ'नें आखेआ ठेकेदार आएगा ते कम्म करेगा। ठेकेदार गी आखेआ, ओह् आखा अजें टैम गै निं आने दा। 20-20, 25-25 दिनें दे लोकें दे ग्राएं दे संपर्क टुट्टे दे न। बच्चें दा स्कूल जाना मुश्कल ऐ, बजुर्गें दा उत्थूं निकलना मुश्कल ऐ। ते एह् अप्पर कठाड़ दे लोक न, एह् आपूं गै सना दे न कि केह् क्हानी ऐ इत्थै, ते उ'नें आपूं गै रोड बनाना शुरू करी लेदा। एह् बी वीडियो दिक्खो, बड़ा मजेदार ऐ। एह् दिक्खो अप्पर कठाड़ दी हालत, हैं? प्रशासन सोया, एह् खुद अस अपने लोकें ने बनान च रस्ता। हालत दिक्खो, केह् हालत ऐ। केईं बारी फोन कीता प्रशासन। केईं बारी फोन कीते, लेकिन कोई निं औंदा। आखदे ठेकेदार दा कम्म ऐ, ठेकेदार इत्थै आइयै राजी निं ऐ, कम्म करियै राजी निं ऐ। हून असें आर्मी च आपूं गै लगे रस्ता बनान। पैदल चलनी रस्ता जेह्ड़ा नेईं ऐ रेह्दा, अस आपें लग्गे आं अज्ज बनाने। ओह्दे बाद च फिर दस्सने आं तुसें इक वीडियो होर। एह् वीडियो ऐ जम्मू निक्की तवी, जम्मू बड्डी तवी, निक्की तवी, दोनें दा गठजोड़ जिसलै होई जंदा अग्गें जाइयै, एह् रिंग रोड दे परली साइड, उत्थै इक बाया टुट्टी गेआ हा पूरा। एह् ट्रैक्टर यूनियन दे जेह्ड़े प्रेसिडेंट न मोहम्मद आरिफ, एह् अपनी टीम लेइयै गे उत्थै। इ'नें पूरा इलाका दिक्खेआ और लोकें कन्नै गल्ल बी कीती। लोकें दा एह् आखना ऐ, साढ़े खेतरें च हाड़ें कन्नै फसलां तबाह होई गेइयां, रेता बजरी दे ढेर लग्गी गेदे न, सानू चुक्कन निं देआ दे, आखा दे रायल्टी ऐ, जबकि जम्मू कश्मीर च माइनिंग गै बैन ऐ, ते रायल्टियां कैह्दियां होई गेइयां फिर? हां, सरकारी कम्म आस्तै जगह जगह पर ब्लाक रक्खे दे न, उत्थूं कम्म करो, लेकिन इत्थै कुछ दूए लोक न जेह्ड़े नेईं कम्म करन दिंदे, भाई अपने खेतरें च रेत निं चुक्कन देआ दे। ते एह् टीम उत्थै गेदी ही, एह् सरकार अग्गें अपील करा दी ऐ ते कम से कम जिंदे खेतर न उ'नेंगी ते अपनी रेत किट्ठी करन देओ, फसलां ते तबाह होई गेइयां, अगले 4 साल बी निं फसल होनी। 20-20 फुट्ट दा ते मलबा चढ़े दा उत्थै, जमीनां निं पता लग्गा दा कुदियां कुत्थें ते कुदियां कुत्थें, पता निं लग्गा दा ऐ। सारा सारा पूरा चिट्ट चरैन होए दा इलाका। ते उत्थै हून माफिया दा बी अपना कब्जा कि असें नेईं चुक्कन देनी रेत ते बजरी। ते एह् हून उं'दी अपील ऐ एलजी साहब अग्गें कि थोह्ड़ा जेहा माइनिंग दा बैन खत्म करो, बैन खत्म करो, माइनिंग होन देओ, क्योंकि इ'यां ते ओह्दे कोला छे गुणा ज्यादा होआ दी ऐ, जेल्लै दूए तरीके नै करगे ओह् ते खरै घट्ट होऐ। आदाब, नमस्कार, सत श्री अकाल साथियों, मैं मोहम्मद आरिफ। और आज हमारे साथी जो आरएसपुरा और विभिन्न गांव से आए हैं, आज हम तवी नदी के किनारे आए हैं, जहां पे जैसे कि जो शोर मचा हुआ असेंबली से लेकर पूरे जम्मू कश्मीर में माइनिंग के खिलाफ, हमारे जो पीएमओ ऑफिस में बैठे हुए नेता हैं, वो भी बोल रहे हैं कि जो पुल हैं वो माइनिंग की वजह से टूट रहे हैं। लेकिन ये जो माइनिंग है, ये 2014 से भी पहले होती थी, आज कोई नई नहीं होने लगी, क्योंकि ये लोगों ने, जिन लोगों से वोट लेकर कुर्सियों पे बैठे हैं, वो लोग खुद माइनिंग करते हैं, खुद धंधा करते हैं, और जो वोट देते हैं लोग, जो जनता, उन लोगों को घर में खड़ा करके रखा हुआ है, उन लोगों का नुकसान हो रहा है, लेकिन ये अपनी राजनीति चमका रहे हैं। हम कहना चाहते हैं कि वो कौन सा इंजीनियर है जो ये बोलता है कि तवी से माइनिंग से जो पुल टूटते हैं, उस इंजीनियर को हमारे पास लाइए, हम बताएंगे कि कैसे कैसे ये जो पुल हैं टूटते हैं। क्योंकि आप देखते हैं, जो पहले रेता बजरी जहाँ से तवी से उठता था, तो वहाँ से जो उसका जो लेवल था वो नीचे था, तो जो पानी था अपने लेवल पे आता था। लेकिन पिछले 6-7 साल से जो रेत बजरी जहाँ से गंद है वो नहीं उठ रहा, इसलिए जो पानी है वो पूरे जम्मू शहर में है, फैल गया है। तो हम यही कहना चाहते हैं कि जैसे 2016 से पहले टेंडरिंग प्रक्रिया होती थी, जैसे पर्ची लगती थी, वैसे सबको रोज़गार मिलता था, वैसे ही वापस शुरू हो। और हम सबसे बड़ा इस बात, केंद्र सरकार और जम्मू कश्मीर की जो सरकार है, वो आखिर कर क्या रही है? गरीब लोगों को वोट लेकर आप लोग गरीब लोगों की सुनवाई क्यों नहीं कर रहे? तो जल्दी से जल्दी जो इनकी जो टेंडरिंग है माइनिंग की, वो की जाए। मैं प्रिंसिपल सेक्रेटरी और गवर्नमेंट ऑफ इंडिया के जो सेक्रेटरी हैं माइनिंग डिपार्टमेंट के, उनसे भी गुजारिश करना चाहेंगे कि आप एक बार हमारे साथ आइए। हम जो असलियत है, क्योंकि जहाँ पे जो लोग ऊंचे लेवल पे लोग बैठे हुए हैं, वो कमाई कर रहे हैं बाहर के ठेकेदारों से मिलकर, और जहाँ के जो गरीब लोग हैं, आवाम लोग हैं, वहाँ के लोगों को माइनिंग के नाम पर डराया जा रहा है कि आप लोगों के, गरीबों के ट्रैक्टर जाएंगे तो लाख लाख रुपया जुर्माना, और जो कुर्सियों पे बैठे हैं, डंपर लेके चलते हैं या पोकलैंड मशीनें लगी होती हैं, ये लोग बोल रहे हैं कि माइनिंग से पुल टूटते हैं। अरे, 2014 से पहले भी माइनिंग होती थी, पहले सदी, 50 साल पहले लोग रेत बजरी उठाते थे, लेकिन अब ये माइनिंग का क्या उन्होंने नया ड्रामा और नया खेल शुरू कर दिया कि माइनिंग करने से, रेत बजरी उठाने से जी पुल टूट रहे हैं। तो इसलिए हमारी यही गुजारिश रहेगी जम्मू कश्मीर सरकार से, आप गरीब लोगों के साथ मत खेलें। कितनी देर खेलोगे आप? आप 5, 7, 8 साल हो गया, लेकिन गरीब अभी मरा नहीं है, अभी भी वो अपनी रोजी रोटी बड़ी मुश्किल से चला रहा है, लेकिन आप मारने की कोशिश कर रहे हैं। महाराज यही कहना चाहते हैं, जैसे ये देखिए आप, पानी है, उधर देखिए पानी ने कितना नुकसान किया, लेकिन जो आपके इंजीनियर, एसी में बैठे हुए इंजीनियर हैं, वो बोल रहे हैं कि तवी से वो होता है, पुल टूट जाते हैं। आधा आधा मुंह करके। अच्छा। लोकें दी खराबी होई गेई। जी। जेह्ड़े कोई चुक्का दे न मुड़े, उ'नेंगी ओह् बी निं चुक्कन देआ दे। केह् आखा दे, अपनी पैली च बी रेता निं चुक्कना? ना, रायल्टी देओ। अच्छा, रायल्टी दो। हां। कौन मंगदा रायल्टी? जेह्ड़े औंदे न। अच्छा, मतलब कि सरकार द्वारा बठाए गेदे गुंडे न, एह् अपनी जमीन बिच्चों बी रेता बजरी, एह् देखो जी, एह् अपने साढ़े बजुर्ग न, इं'दी जमीन ऐ एह्, ते इत्थै अपना एह् देखो पत्थर पेई गेदे न, लेकिन इत्थूं रेता चुक्का दे न, लेकिन आखा दे जी रायल्टी दो। एह् पखंड बनाए दा इक रायल्टी दा। मतलब कि गुंडागर्दी इ'नें शुरू कीती दी ऐ रायल्टी दे नांऽ ते। सरकार आई दी ऐ, उदूं दी गुंडागर्दी हो रही ऐ। एह् साढ़े लोकां नूं एह् देखो, पैली दी केह् हालत ऐ, पूरी मुंजी दबोई गेदी ऐ। सारी मुंजी। ते जदूं बहुत ज्यादा नुकसान होए दा साढ़े। एह् कोई हल्ल नेईं, जमीन हल्ल बननी ऐ। होर बाबा जी, केह् आखना चाहोगे, सरकार कोलू की मांग करदे ओ? मांग कोई दिक्खन बी निं आया इद्धर अजें। अच्छा, कोई पटवारी, तहसीलदार? भाजी बीजेपी दी मोदी दी। अजें ते निं पुज्जे। ठीक। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, नगरोटा खलैती। इत्थूं दे रोड दी हालत इन्नी ज्यादा खराब ऐ कि इक मंदर ऐ बड़ा पराना उत्थै, उस मंदर दे अग्गें पिच्छें सारा इलाका रुढ़ी गेआ। इक रोड पूरा ग्रां कन्नै संपर्क टुट्टी गेआ। मंदर दे कोल मलबे दे ढेर लग्गे दे न। ओह् चांह्दे न कि एडमिनिस्ट्रेशन इत्थै पुज्जै ते लोकें गी रस्ता ते कम से कम बनाइयै देओ। खंभे जेह्ड़े न उत्थै पेदे न बिजली आह्ले, जेह्ड़े तारें समेत रुढ़ियै गेदे। रस्ते सारे रुढ़ी गेदे न, जेह्ड़े पुल बनाए दे ओह् बी रुढ़ी गेदे न। मते सारे ग्रां जेह्ड़े इक दूए ग्रां कोला कटोए दे न ते एडमिनिस्ट्रेशन दी टीम दा ओह् वेट करा दे न। वीडियो उ'नें बनाइयै भेजे दा, सुनो तुस बी। देखो, हम तहसील नगरोटा, पंचायत नदौर और खलैती से बोल रहे हैं। ये वीडियो खलैती की है। ये अभी रिसेंटली कुछ दिन पहले जो फ्लड आया है, फ्लड आने की वजह से ये पूरा रोड जो ख़राब हो गया है। देखो, ये मंदिर है, मंदिर में पूरा मलबा ही मलबा आ गया है और रास्ता बंद हो गया है लोगों का। मंदिर की पूरी हालत ख़राब हो चुकी है और अगर एक बार और ऐसे थोड़ा सा भी पानी आएगा और ये मंदिर बह जाएगा। मंदिर के आगे पीछे का जो एरिया है, वो पूरा बह गया है। मंदिर के आसपास थोड़ी थोड़ी सी जगह बची हुई है और ये अगर थोड़ा सा भी पानी आएगा और ये मंदिर बह जाएगा। देखो, मंदिर के आगे कितना मलबा का ढेर लगा हुआ है और इसके साथ में रास्ता हुआ करता था, लेकिन अभी ये रास्ता बह गया है पूरा। ये बिजली के पोल पड़े हुए हैं, तो ये रास्ते के किनारे पे थे, रास्ता बह गया है, पोल नीचे गिर गए हैं और रास्ता अभी आगे देखो आप, बिल्कुल रास्ता खत्म हो चुका है। यहाँ पे बिल्कुल रास्ता है ही नहीं है, कहीं कहीं पे थोड़ा थोड़ा रास्ता बचा हुआ है और लोगों की ज़मीनें भी बह गई हैं, रास्ता भी बह गया है। और आगे एक और छोटा सा मंदिर है और यहाँ पे आने जाने के लिए लोगों को बहुत दिक्कत हो रही है, बच्चे स्कूल नहीं जा पा रहे हैं। देखो, ये कम से कम भी ये रास्ता 15-15 फीट बह गया है, नीचे गड्ढा हो गया है। लोगों को नीचे तक पहुंचने में, नाले में पहुंचने के लिए भी दिक्कत हो रही है। तो बच्चे, छोटे छोटे बच्चे कैसे स्कूल जाएंगे? और जो कोई काम करने वाला, ये देखो, ये पूरा यहाँ पे रास्ता था, ये रास्ता बिल्कुल बह गया, रास्ते का कोई निशान ही नहीं है यहाँ पे, ठीक है। और देखो, आगे देखो, और बिल्कुल सड़क है ही नहीं है। ये देखो, यहाँ पे जो लोगों की ज़मीनें भी बह गई हैं और आगे कुछ घर भी है, ये भी थोड़ा डैमेज हो चुका है। अभी तक यहाँ पे कोई भी सरकारी आदमी नहीं आया और ना ही किसी ने आके इसका जायज़ा लिया अभी तक कि इस रोड को दोबारा से बनाया जाए, ताकि लोगों की जो आने जाने का साधन बन सके। अभी तक बच्चे स्कूल नहीं जा रहे हैं, लोग काम पे नहीं जा पा रहे हैं। तो हम अभी कुछ दिन पहले यहाँ पे हर्षदेव सिंह जी आए थे। उन्होंने रात को एक दिन 8 बजे आए थे, यहाँ पे विजिट किया है उन्होंने। तो उन्होंने हमें बोला है कि हम रास्ते के लिए कोशिश करेंगे कि ये रास्ता जल्दी जल्दी बनवाएंगे, लेकिन हम बहुत उम्मीद में बैठे हैं उनकी कि वो कुछ करेंगे इस रास्ते के लिए। बाकी अभी यहाँ तक यहाँ पे कोई भी आदमी नहीं आया। जो भी आया है, वो सिर्फ अपने फोटो खिंचवा के चला गया, उसने किसी ने कुछ नहीं किया रास्ते के लिए। ठीक है, हम सरकार से यही बोलते हैं कि हमारा ये रास्ता है, जल्दी जल्दी दोबारा से बनाया जा सके, ताकि बनाया जाए, बच्चे अपने स्कूल जा पाएँ और जो काम काज करने वाले लोग हैं, वो अपने काम काज पे जा सकें। देखो, रास्ते की क्या हालत है, बिल्कुल रास्ता नहीं है। ये किसी का घर बहने वाला है, इन्होंने बेचारों ने अपने पैसे से ये क्रेट डाले हैं, तीन चार क्रेट डाल दिए हैं उन्होंने अपने घर को बचाने के लिए। तो ये देखो, इसके बाद में आगे बिल्कुल रास्ता नहीं है। लोगों का, बच्चों का स्कूल जाना बहुत मुश्किल है, बच्चे स्कूल नहीं जा पा रहे हैं, कोई दिहाड़ी वाला दिहाड़ी पे नहीं जा पा रहा है। ठीक है, तो ये हम सरकार से उम्मीद करते हैं कि जल्दी से जल्दी ये हमारा रास्ता बने। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ कि जि'यां में दस्सेआ, एनजीओज़ बगैरियां दौड़ा दियां लोकें दी मदद आस्तै। में बी पैह्लें अपील कीती कि शैह्रा कोला बेहतर हून ग्राएं पिंडें च जाओ, ते मते सारे लोक न जिंदे कोल कोई नहीं पुज्जेआ। एह् इक चोरली बिश्नाह दी इक एनजीओ ऐ, इकजुट संघर्ष जन कल्याण। एह् इंदे मनोहर होर, मुकेश होर, होर पूरे साथी न सारे। एह् गेदे न सरूईंसर दे कोल, उत्थै लोकें गी राशन देने आस्तै। और ओह् दिक्खो केह्ड़े हालें कन्नै राशन पजाना उत्थै, रोड गै निं हैन, पूरे पूरे रोड रुढ़ी गेदे न। गड्डी पजाई ओड़ी इक जगह, ओह्दे बाद सिरा पर ढोई ढोई लोकें आस्तै राशन लेता ऐ। एनजीओ मदद करा दियां न और अपील एह् बी करा दे न कि जेह्ड़े शैह्रा दे बिच जेह्ड़ियां एनजीओ बैठी दियां न, हून शैह्रा च मता होई गेआ राशन बंडोना, हून ग्राएं पिंडें च आओ, इत्थै ऐसे ऐसे लोक न जिंदे कोल कोई निं पुज्जेआ। ते एह् इक इंदा प्रयास ऐ, बड़ा जरूरी ऐ। वीडियो दिक्खो, बड़ा अच्छा ऐ। और साढ़ी परतियै अपील ऐ कि लोक जिन्नियां बी एनजीओ हैन, एह् थोह्ड़ा हून ग्राएं पिंडें च निकलन, जित्थै जित्थै लोकें दा संपर्क टुट्टे दा ऐ, उ'नें लोकें गी राशन दी जरूरत ऐ। छोटे छोटे बच्चे न, ओह् टैंट बिच नहीं रेही सकदे ऐ और उ'नेंगी जल्दी कोला जल्दी उं'दे इत्थै सर्वे कीता जाए और उ'नेंगी रूम बनाइयै, मकान बनाइयै दित्ता जाए। क्योंकि छोटे-छोटे बच्चे जेह्ड़े न, ओह् टैंट बिच सफर नेईं करी सकदे ऐ। दिक्खो, इन्ना हारा बच्चा टैंट बिच सफर करी सकदा ऐ? नेईं करी सकदा इन्ना हारा बच्चा टैंट बिच सफर। उ'नेंगी मकान दी इस बेल्लै जरूरत ऐ। एड्डा बड्डा मकान जेह्ड़ा डिग्गना ऐ, ओह् फिर इस बेल्लै त्यार नेईं होई सकदा ऐ, क्योंकि इस बेल्लै इं'दे कोल इन्नी ओह् अप्रोच नेईं ऐ कि ओह् इस बेल्लै गी रूम, मतलब कि मकान गी त्यार करी सकन। इ'नेंगी चाहे कोई इक दो मकान बनाइयै दित्ता जाए, ताकि एह् बच्चे लेइयै अपने अंदर जान। एह् टैंटें बिच नेईं बच्चे रेही सकदे ऐ। जेह्ड़े इस बेल्लै हालात चला दे न, इस बेल्लै अपने सप्पें सुप्पें दा डर बी होना इत्थै। बहुत ज्यादा इत्थै सप्पें सुप्पें दा आखेआ, इत्थै बहुत ज्यादा डर ऐ। तो मी इ'यै अपील करना गौरमेंट दे अग्गें कि इ'नेंगी जल्दी कोला जल्दी इत्थै, मतलब कि प्रशासन दी टीमां आन, इत्थै सर्वे करन और इ'नेंगी जल्दी कोला जल्दी इ'नेंगी जेह्ड़ी इ'नेंगी फैसिलिटी ऐ, ओह् दित्ती जाए। और जेह्ड़ी साढ़ी जम्मू दी मीडिया ऐ, ओह् प्लीज, में बार-बार आखा ना कि जम्मू गी छड्डियै प्हाड़ी इलाके बिच आन और इत्थै तक्केआ जाए कि लोकें किस कदर, लोक इत्थै, मतलब कि अपना घर-बार, आशियाना गुआइयै इत्थै बैठे दे न। तो इत्थै जेह्ड़ियां जम्मू दियां सारियां टीमां न, जेह्ड़ियां इत्थै अपने हेल्प करा दियां, ओह् जेह्ड़ियां ओह् प्हाड़ी इलाके पुज्जन और इत्थै आइयै इद्धर तक करा सकन। इ'नें लोकें दी मदद कीती। में सब तो पैह्लें इं'दा बहुत-बहुत शुक्रगुजार आं, क्योंकि असें इक रिक्वेस्ट इं'दे अग्गें कीती ही। असें एह् बी रिक्वेस्ट कीती सर रविंदर सिंह होरें गी इत्थै भेजेआ जा, क्योंकि ग्राउंड रिपोर्ट दिक्खी जा, और मिगी उम्मीद ऐ कि अगर ओह् इत्थै पुज्जी जान, ते मिगी लगदा कि इस ग्राउंड लेवल दे हालत जेह्ड़े साढ़े बी एडमिनिस्ट्रेशन तगर पुजङन, गवर्नर सर तगर बी पुजङन। बाकी में सारें दा शुक्रिया अदा करना जेह्ड़ी टीम इत्थै आई, जिन्ना बी सैह्योग इं'दे कोला होंदा हा, इ'नें लोकें दा कीता, जेह्ड़े बी गरीब परिवार हे, क्योंकि साढ़ी पंचायत इक फार फ्लंग एरिया बिच ऐ। इत्थै मिगी लगदा निं ऐ अज्ज तकर, अस बी इस्सै पंचायत दे रौह्ने आह्ले न, अज्ज तकर बड़ी मुश्कल अप्रोच करी करियै, अप्रोच करी करियै इत्थै एडमिनिस्ट्रेशन गी बुलाना पौंदा। और इत्थै दे लोक उम्मीदां लाइयै बैठे दे न, जिंदा नुकसान होए दा। बड़े सारे लोक औंदे, अपनी राजनीति चमकाइयै चली जंदे, लेकिन जेह्ड़ी ग्राउंड रिपोर्ट ऐ, लोकें दी समस्या, उस समस्या तकर कोई पुज्जने दी कोशिश नहीं करदा। और में थुआढ़े माध्यम कन्नै, इस फाउंडेशन दे माध्यम कन्नै इ'यै आखना चाह्ङ, जेह्ड़ी बी वीडियो तुस पागे ओ, लोकें इ'यै रिक्वेस्ट करङ कि इस वीडियो गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ। बाकी एह् वीडियो हर बंदे कोल पुज्जै, एडमिनिस्ट्रेशन तक पुज्जै, क्योंकि एडमिनिस्ट्रेशन ग्राउंड उप्पर आइयै दिक्खै कि लोकें दी समस्या केह् न। इ'नें लोकें गी दिक्खो, अज्ज इं'दी मकान डिग्गी ऐ, स्लाइडिंग होई, एह् खाल्ली इक मकान दी गल्ल निं ऐ, बड़ी सारी फैमिलियां इत्थै ऐसियां न जिं'दे मकान डिग्गी दे न। घट्टो घट्ट बी इत्थै जेह्ड़ियां में आपे वेरीफाइड कीतियां न, 10 टू 15 फैमिलियां इक ऐसियां जिं'दे फुल्ली डैमेज न, उ'नेंगी जरूरत ऐ मकान दी। पीएमएवाई इक स्कीम ऐ, में रिक्वेस्ट करगा बीडीओ साहब नगरोटा गी जां रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट गी कि इं'दे सर्वे कीते जान। जे किश बी उं'दे कोला होई सकदा, इ'नें पीएमएवाई च गै आह्नन, इ'नें मकान बनाइयै दित्ते जान। नमस्कार दोस्तो, तुस तक्की सकदे ओ तुसें किस कदर इत्थै पानी दी सैलाब आए दा। सारा रस्ता दिक्खो ते किस चला, पूरा पूरा रस्ता तबाह होई चुके दा। तक्को सर, साढ़ी टीम कि'यां उप्पर जा दी ऐ समान लेइयै लोकें दे घरें तकर। बड़े बुरे हालात न इत्थै। जेह्ड़ा कोई बी, जेह्ड़ी संस्था जेह्ड़ियां इत्थै राशन पजाना चांह्दियां ना, ओह् प्लीज इत्थूं तकर पुज्जो। दिक्खो लोकें दी किस कदर रस्ते तक निं ऐ लोकें दे। और जेह्ड़ी साढ़ी टीम ऐ, ओह् दिक्खो किस कदर उप्पर लोकें तक राशन पजा दी ऐ। लोकें दे घरें दे हालात इस कदर न कि उप्परा पूरे पूरे थल्ले आई गेदे न, ना कोई रस्ता, ना कोई ओह् ऐ, बड़ी परेशानी होई लोकें गी। दिक्खो सर, साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ, ओह् कि'यां पूरा पूरा संघर्ष करा दी ऐ लोकें तक पुज्जने दा। तक्को, तक्की सकदे ओ तुसें, रस्ते बिल्कुल निं ऐ इत्थै। पूरे पूरे जेह्ड़े लोकें दे मकान न, ओह् थल्ले आई चुके दे न। रस्ते दी ते प्रशासन दी ते कोई इत्थै मदद निं ऐ। प्रशासन गी अग्गें अपील करने आं कि ओह् एह् ग्रांऽ, केह्ड़ा ग्रांऽ ऐ? एह् सरूईसर, सरूईसर चिल्ला। एह् मेन रोड दी हालत ऐ। तक्को सर, एह् मेन रोड दी हालत ऐ। एह् मेन रोड दी हालत ऐ। तक्की सकदे ओ तुस मेन रोड दी हालत। इस मेन रोड दी हालत तक्की सकदे ओ। सर, एह् ग्रांऽ दा मेन रोड ऐ, जित्थूं रोड इ'नें लोकें जाना होंदा ऐ। अगर रातीं बरातीं कोई बंदा बमार होई जाए, ते बंदे उ'नें कि'यां कि'यां चुक्की लैने? फिर कल्ला बंदा लंघना बड़ा मुश्कल होआ दा। तुस आपूं स्हाब लाई लैओ। ते मैह्कमे आह्ले महाराज कक्ख निं ऐ, ठीक ऐ? डिपार्टमेंट तक्की लैओ इत्थै आइयै। जय हिंद दोस्तो। दोस्तो, तक्की सकदे ओ तुसें ग्रां एह् अपने सरूईसर कोल एरिया चिल्ला। और इस ग्रां दी तुसें कंडीशन तक्की सकदे ओ, एह् जेह्ड़ी ऐ, एह् मेन सड़क ऐ, जेह्ड़ी मेन रोड गेई ऐ लोकें दे घरें, उत्थै तुसें तक्की सकदे ओ। एह् जेह्ड़ी मेन रोड जा दी ऐ, एह् कुछ उप्पर ग्रां ऐ, ओह् जेह्ड़े कि आखेआ कि पूरे पूरे नश्ट होई गेदे न, ओह् बी असें तुसेंगी दसगे। पर तुसें पैह्लें इस रोड दी हालत तक्को, पैह्लें एह् जेह्ड़ी रोड दी इन्नी बुरी हालत ऐ, छोटे छोटे बच्चे तक्को कि'यां कि'यां इत्थै सफर करदे होङन गे। सानूं ते तक्कियै गै इन्ने रोंगटे खड़े होआ न कि, पर असें एह् चीज तक्का दे आं कि अजें तकर एह् सानूं लोकें सनाया कि इत्थै अजें तकर प्रशासन दी इक बी बंदा जेह्ड़ा इत्थै तक निं पुज्जी सकेआ। ना गै प्रशासन दा बंदा आया, ना गै इत्थै कोई एमएलए आया, ना गै इत्थै कोई आखै कोई गौरमैंट दा मुलाजम आया। ओह् दिक्खी सकदे ओ तुसें कि खाली रोड दी हालत गै तक्को, बाकी घर ते असें तुसेंगी बाद बिच दसगे, पैह्लें रोड दी हालत तक्की लैओ। एह् दिक्खो, पैह्लें इत्थूं तुसेंगी सनाने आं। 15-20 दिनें च कोई रोड बराबर निं, कोई कक्ख निं, कुसै बंदे ने लंघना कि'यां, ओह् तुस आपूं स्हाब लाई लैओ। ठीक ऐ, अग्गें तुस तक्की सकदे कि केह् ऐ, केह् नेईं। और सारी टीम गी, सारी जेह्ड़ी टीम ऐ, एकजुट संस्था चोरली, उसगी इन्ना पता लग्गेआ कि उप्पर कुछ चार पंज लेडीजां न जेह्ड़ियां बमार न, उ'नेंगी तक्को कि तुसें एह् बमार लेडीज कि'यां कि'यां उ'नेंगी थल्ले उतारना ऐ। सारी टीम ओह् बी उ'नेंगी दसगे, पर असें एह् हालत गै तक्कियै, ग्रां दी सिर्फ हालत तक्कियै तक्का दे आं कि ओह् आखा दे न कि एह् जेह्ड़ी टीम ऐ, एह् पैह्ली टीम ऐ जेह्ड़ी इस ग्रां बिच पुज्जी ऐ। 15 दिन होई गेआ इत्थै अपने पानी आए दे। 15 दिन बिच अगर सारी टीम पैह्ली पुज्जा दी ऐ, ते तुसें तक्की सकदे ओ कि इस पिंड दी हालत किन्नी बुरी होग। एह् दिक्खो, हालत दिक्खो रोड दे। सर, बहुत बुरे हालात न। एह् दिक्खो, मकान दिक्खो सर, तुसें मकान तक्की सकदे ओ तुसें लोकें दे, कि'यां लोक इत्थै सफर करा दे होङन। ओह् असें तुं'दे उप्पर गै छोड़ने आं। में इक इ'यै अपील करना अपने जम्मू दी जेह्ड़ी संस्था न, अपनी लोकल संस्था जेह्ड़ियां न, उं'दे अग्गें इ'यै अपील करना, प्लीज इस ग्राएं दे बिच रुख करो, जेह्ड़े वाकई बिच लोक इं'दे ओह् न, इं'दे लैने दे जेह्ड़े राशन, जेह्ड़ी किट्टां, जि'नें टैंट चाहिदे न, इ'नें लोकें तगर पुज्जो। आओ तुसें दस्सने आं, एह् मकान तक्को, एह् मकान तक्को पैह्लें, दिक्खो लोकें दे मकान, लोकें दे घरें दी हालत दिक्खो। सानूं सनाया कि इस घर बिच छोटे छोटे बच्चे हे, ओह् बड़े बुरे हालात कन्नै रहा दे न। आओ तुसेंगी होर दसचै, होर बी दसचै तुसेंगी। आओ, एह् दिक्खो सर, रस्ते तुस तक्की सकदे ओ, छोटे छोटे बच्चे दिक्खो कि'यां सफर करा दे न। सानूं ते असें खाली तक्कियै रोंगटे खड़े होए न, एह् बी लोक हैन जेह्ड़े इत्थै रहा दे न। ते कोई छोटा जेहा बच्चा, बेटा, कितने दिन हो गया स्कूल गए हुए? कितने दिन हो गया स्कूल गए हुए? 4 दिन हो गया स्कूल गए हुए। आया कोई इधर गवर्नमेंट का मुलाजिम? कोई नहीं आया। खाने को रोटी आया कोई इधर? राशन देने आया कोई और? हम पहले आए हैं। चलो ठीक। थोड़ा तक निक्के हारे बच्चे दा इ'यै आखना ऐ कि एह् पैह्ली टीम ऐ जेह्ड़ी इत्थै पुज्जी ऐ। 4 दिन होई गे बच्चें स्कूल गेदे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट बी करेओ। खबर दे उप्पर कैप्शन च जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर दित्ते दा, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानूं भेजदे रवेओ।